सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। आज देश भर में मनावल जा रहल है ईद। अपने सभे के ईद मुबारक। 2 बच्छर बाद खुलल में ईद के नमाज अदा कैल गए। आज अक्षय तृतीया भी है। लोग गहना जेवर के साथे साथे घर में लगाथन तुलसी आउ शम्मी के पौधा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जर्मनी के चांसलर ओलाफ स्कोजेल के साथे बातचीत में कहलन कि रूस यूक्रेन युद्ध से सभे के नुकसान है। पटना में 100 करोड़ के लागत से बनावल गेल देश के 60वां इस्कॉन मंदिर, ओकर उद्घाटन आज करल जाए। कॉमर्शियल सिलेंडर के दाम एकबाएक 103 रुपया 50 पैसा बढ़ गए। पूर्वी चंपारण के केसरिया प्रखंड स्थित कैथवालिया में रामेश्वरम के तर्ज पर बनावल जाए रामायण मंदिर। ट्रेनिंग करे लेल पटना बालिका गृह से 41 गो लड़की के बेंगलुरु भेजल जाए। उत्तर प्रदेश के खेल मंत्री गिरीश चंद्र के चूहा काटल, सांप के भय से उनका तबियत बिगड़ल। नवादा में 288 बिजली पैल के तार चोर काट लेलन। 3 गो चोर के मौका पर धरल भी गए। सारण के मांझी थाना क्षेत्र में एगो युवक के हत्या करके भाग रहल अपराधी सभे के भीड़ पकड़ लेल। पीटे से एगो अपराधी के भी मौत हो गया। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 69वां दिन है। नतीजा कुछो न निकलल, खाली और खाली बर्बादी के सिवाय। विश्व के कैकन देश में कल मनावल गए ईद उल फितर। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान पर लटकल गिरफ्तारी के तलवार। स्पेन के प्रधानमंत्री और रक्षा मंत्री पर पेगासस जासूसी के खुलासा होयल है। भारत श्रीलंका के 20 करोड़ डॉलर के सहायता दिला। फ्रांसीसी युवती एंजोलिन सिनू बोध गया के युवक नागमणि के साथे रचौलन ब्याह। गया पटना मेमू स्पेशल ट्रेन के नाम पर बेसी किराया यात्री सभे से वसूलल जा रहा है, जेकरा से यात्री सभे में आक्रोश है। खिजरसराय में भामा शाह के जयंती पर निकालल गए शोभा यात्रा। मध्य विद्यालय कनौसी गुरारू के प्रधानाध्यापक रंजीत कुमार के आकस्मिक निधन पर सीआरसी मथुरापुर में शोक सभा के आयोजन कैल गए। इमामगंज के बड़का करासन गांव में ठनका गिरे से 5 गो मवेशी के मौत के है खबर। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में Kolkata Knight Riders Rajasthan Royal के 7 विकेट से हरा दिला। हर्षदा जूनियर विश्व कप भारोत्तोलन में जीतलन पहला स्वर्ण, वो भारत के पहला महिला बनलन। पूर्व क्रिकेटर अरुण लाल 66 बछर के उम्र में कैलन बुलबुल साहा से ब्याह। खेलो इंडिया में दूती के 200 मीटर दौड़ में पछाड़ के प्रिया बनलन चैंपियन। जहां तक मौसम के सवाल है, मधुबनी में कल तेज आंधी के साथ ओला भी गिरल है। मौसम विभाग सूचना दिलका है कि आज राज्य भर में कहूं कहूं बरस सका है पानी, चल सका है 40 से 50 किलोमीटर तेज रफ्तार के हवा। ऐसे गर्मी भी है, थोड़ा कमल है पारा, बाकी गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क जरूर लगाते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।